जियल में कोनो अधिकार नहीं के भले हम मर जाए हमके मंजूर बाटे लेकिन हम जी ना पाई। एक दिन सुनो 2 दिन सुनो ठीक बाटे लेकिन कितना लोग हमके ताना मारलस। ए ई कौन है कमर मोगी नहीं जाती अरे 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 का भले इनिया काहे त नदी और रे का भले काहे रोत ई न जब तब खाली रोत है लेकिन का रोवेले। हे भगवान जब तू हमके खुशी ना दे सकेला तो इतना बड़ा परिवार में तू हमके काहे के समेट दिहला। अरे का भइल काहे रोत ले बताइबी हम का बताए जी। का कर नदी एक तिरो जतली रे सुनी ना हम जहाँ जातनी हमके जाए रोकी मत। अरे आखिर बात का बात है काहे तू रोतली का भइल तोर से हम कुछ पूछता नहीं। हम आपको तो कितना बार कहले बानी कि जाए दूसरा लड़की से शादी कर ली कैसे रही चली कम से कम हम माई न बन सकी ना लेकिन आप तो बाप बन सकीले ना जी। देख हाँ? ये बात तो ठीक कहते लेकिन हम तो से इतना प्यार कर लेना कि भले तोर लड़का फुकाना हो तका से लेकिन हम तोरा के छोड़ा के ना दूसरा ले हम शादी ना करब समझली कल तो कल दोबारा कहिए मत। अंजलि के दादी हमके इतना ताना मारले बड़ी इतना बोलले बड़ी ना कि सच में हमके लगा था कि कहाँ जाके अपन जान दे दी। अरे तो का भइल जाए दे कहते हम कुछ नहीं ना कहतो के जी गांव भर के लोग इतना ताना मारत हटे खाली बजिनिया उठा तब खाली बजिनिया शाम होके तब खाली बजिनिया बजिनिया नाम सुनते सुनते ही हमार शरीर एकदम लगा था मट्टे में मिल जाई जी। अरे एगो बात बताओ आज तक हम तो कुछ ना कहनी समझली जाए दे गांव घर का होता तो कह दे उससे का तो दुनिया से मतलब तो के हमसे मतलब बताओ तो। अरे आज हम खुशी ना दे सकी ना तो आप तो अपने आप से खुशी पाल सकी ना ना काहे नहीं कि दूसरा से शादी कर ले। हमरा लोग लेका के जरूरत नहीं है समझली तू टेंशन मत ले आज का करे नहीं तो लेना दियो रे डूब के जात रही मारे मतलब पगला गुल बली बताओ तो के हमर सारा बता रे जी बताओ ना तू ही जब ले हम अपने आप को कुछ करब ना तब ले आप कदम आगे बढ़ाई ना मतलब चलो तू अपना कुछ कर भी तब हम दूसर बियाह ना करब तू जिंदा रही तब मर जी तब हम देखिए ना दूसर बियाह ना करब समझली हमारे लोग लेगा से मतलब नहीं खे ऐसे कुल ना सोचा चल घर तो हम घरे ना जाए जी वैसे भी आज बड़की सासू माँ सीधे कह दिले बाड़ी कि जब एक मुंह देखी ना जब एक हाथ से कुछ हम खाई ना तो हमार तबीयत खराब हो जाला जतरा भी घट जाला। सुन चुप रह चुप हो के एकदम चुप हो बिटुआ ले कले नहीं कुल बात ठीक बा बिटुआ कलस ना एगो बाबा कहाँ तइल बना पता लगा गोइल बता ठीक बा तू चल घरे ठीक बा बिटुआ आई ना कुछ सुनवाई ना हो की जी जहाँ ना दिखावे के तहाँ दिखवनी हमके ना चल घर चल पैसा पे पैसा खर्चा कोई नहीं लेकिन एक हम बांझे रोके ना उठ तो पहले उठ चल घर तो चल बिटुआ आई ना ले जाइए हमके घरे तुम कहते ना चल पगला बिल बली करे पगला बिल तू चल घरे ओए देखो तो ये कुल दिन आओ हो ए जी आओ चलो बाबा जी कहाँ रहेलन और हिजे रहना हिजे टेंशन मत लो ठीक बा। अच्छा यही बाटे का बाबा जी के कुटिया आ देखो हर एक चीज अपन समस्या बता देबे ठीक बा एक कुटिया तो बन हो ये बंद बाटे जी बाबा जी का बैठल बना जय बोले बाबा आओ बैठरी बाबा की प्रणाम हो गोड़ लागला बाबा गोड़ लगते बाबा गर्भवती भव ईका कहतनी बाबा बोलो वत्स बोली ना जी पता ही ना बाबा हमने के ऊपर बहुत भारी संकट बते समझ ना कि हमने के चारों ओर के मारल फेरल घूमत अब बाबा समझ गए तुमको बच्चा चाहिए। हाँ बाबा हाँ बाबा तुम लोग को
पूरे गांव के लोग ताना मारते हैं। हाँ बाबा, ताना सुनते सुनते तो दोनों कान एकदम। तुम लोग सोनबरसा से आए हुए हो? हाँ बाबा, अमृतसर वर्षा से आइल बानी। बाबा आपके सब कुछ मालूम? हरिचरण के लड़का, हाँ बाबा। गोविंद शर्मा की बेटी। हाँ बाबा। बाबा बताई ना हमने के लड़का हो जी कि ना हमारा मेहरारू के। संतान सुख है? तो बाबा होत का नहीं खे। ओ वही देखिए तमाशा। देखो इसका कारण है का बाबा? तुम्हारी मौसी के। हाँ जी, अच्छा अच्छा। मौसी के बाबा। तारा बाप के कोई धइल कुल कहानी हो। और बाप के? हाँ, ई का कहतनी बाबा, हमरा कुछ समझ तार नहीं। बाबूजी हाँ। तारा मौसी के प्रेग्नेंट क के आ डिलीवरी करा के आ मुआ के फेंक दिले बनो। ई का कहतनी बाबा? आज से 30 साल पहले। बाबा तो 30 साल पहले ई कुल तो हमने किया बाबा। तोहरे ना, हाँ तोहरा खानदान में अब कोई के बाल बच्चा ना हुई। देखी बाबा, आई ऐसे बाबा। मत कहीं। कुछ आपके पास हल जरूर है, कौन हल निकाल दी। पैसा कौड़ी अब जो जितना कम ना होता ना जुगाड़ करके दे अरे दे। बाप रे, बड़ी बढ़िया बा, हड़कोस ह। हड़कोस। हाँ, मुआ के हाड़ी में कस के हाँ आ तार बाबूजी ले के नदी में बिक दिले हम। हाँ। उहे हड़कोस बनल बा। तब बाबा देखी ना कौन हल भल निकाली। हल भल त बा। तो बाबा बताई ना। ओ अच्छा, 40 दिन समय लागी। हाँ 40 दिन। 40 दिन तारा हमरा से मिले के पड़ी, ठीक नु? 40 दिन तक। 1 महीना 10 दिन। हाँ, या तो एजे रह के बिता लो आ ना तो हर रोज तोहरा एजे आवे के पड़ी हमरा के। का करें जी? ठीक बा बाबा, हम एजे रह जाई आ रोजाना जीबू। ना, रोज आएम जाएम नु तो लोग मोहल्ला वाला का कही लगत है कि किधर जाती देखावे। बात का? ठीक कहत। तो बाबा ये रह जतली। एगो फूल तोड़ के दो। बाबा तनी अपना समझ के देख ले। अरे अरे अरे, एगो बच्चे बिना ना जाने कितना सबके बात सुननी, कितना सबके बात बाबा ले। सुनने के मिलल। अरे दूरे रह रे नाती के। हट ला सिलवा हमारा कुटिया पर हाँ पीस के पी लो, फिर ये क्रिया तार काल हुई। अच्छा ठीक ना? ठीक है बाबा। हाँ चल। तो बाबा हमहू रोज मतलब आ सकी ना? आ सकेला, चाहे तू रह सकेला जी, कुटिया में कोनो दिक्कत नहीं है। ना बाबा, घर द्वार देखल जाई न बाटे। बाबा ठीक बा, तो हम चल तनी घर। जैसन तारीख बाबा की जय। ओ